जोहार संगवारी हो, कइसे हो आप सब? आशा हे संगवारी हो, आप सब एकदम स्वस्थ मस्त होहा। तो संगवारी हो, हमन भी एकदम मस्त हन। तो देख सकत हो कतना धूप हे संगवारी हो, अउ हमन कहीं जात हन, ये दे सब जात हन। तो मैं पीछे हूँ। तो कहाँ जात हन संगवारी हो? हमन ह जात हन, मैं जात हूँ अपन मायके। तो संगवारी हो, आज का चीज बर जात हन? काबर के आज हमर बाबा, हमर दादाजी ह पितर आथे संगवारी हो, त बरा बोबरा खाए जात हन संगवारी हो। आज के दिन आप मन कोन कोन बरा बोबरा बनाथा, कोन कोन पितर मानथा, कोन कोन पितर ला जानथा, तेला कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। त हमन जात हन अपन मायके, ओ मेर ले गाड़ी बैठबो, एदे सब जनता। त संगवारी हो, देख सकथा बहुत धूप हे, त मैं स्कार्फ ला लगा लिए हवं। अब जात हन जल्दी से। कुत्ता मन डर लगत हे। त संगवारी हो, बने रहिहा मोर ब्लॉग म। अउ अगर आप मन ला मोर ब्लॉग अच्छा लगही त लाइक जरूर कर देहा, अउ मोर चैनल म नया आए होहा संगवारी हो, तेन मन सब्सक्राइब कर देहा। त चला ठीक हे, चलथन, बने रहा मोर ब्लॉग। देख ना, हेलो कर देना। हेलो। त संगवारी हो, मैं घर पहुंच गे हंव अपन मायके। त देखा, मोर भाभी ह बड़ा अउ बोबरा बनात हे संगवारी हो। त मैं सोचे आप मन ला थोड़ा से दिखा दंव करके। त चूल्हा म बनात हे मोर भाभी ह। त आप मन कोन कोन बड़ा बोबरा बनाथा संगवारी हो पितर पाख म, ओला कमेंट करके मोर साथ शेयर जरूर करहा। तो संगवारी हो, आ गे हंव मैं हा घर। एदे, एने है वो दीदी हाथ धोए जात हे। खाना निकल चुके हे दे संगवारी हो, त हमन सब खाना खात हन। खाना खाए के बाद आप मन से बात करत हन। एदे देखा संगवारी हो, खाना खाए ले बैठ गे हे दे सर। एदे आर्या, रोटी। हाँ, जा हैंड वॉश कर ले। तो संगवारी हो, आप मन देख सकथव, मैं ऑटो म हव। तो संगवारी हो, हमन खाना खाते रहेन, ओतने टाइम पता चलिस कि मोर भाई, मोर चाचा के बेटा ह हॉस्पिटल म एडमिट हे करके। त हमन खाना वाना सब ला छोड़ छाड़ के सीधा अपन भाई ला देखे बर चल दिए हन संगवारी हो। संगवारी हो, हमन हॉस्पिटल पहुँचने वाला हन, मतलब पहुँच गए हन, हॉस्पिटल के अंदर जात हन संगवारी हो, देखत हन कइसना कंडीशन हे तेला। संगवारी हो, देखा हॉस्पिटल पहुँच गए हन। कैसे ढूंढ। हमन आ गे हन हॉस्पिटल ले, अभी आए हवन, अभी शाम होत हे, 5 बजत हे। त संगवारी हो, मोर भाई के तबीयत ठीक हे अभी, मस्त हे। त का प्रॉब्लम रहिस हे ओला, का कइसे नेहा? का कइसे हो डॉक्टर? मोबाइल के वजह से संगवारी हो, ओखर जितना तकलीफ हे, वो ह ओखर दिमाग का असर कर गे रहिसे। त बोले हे डॉक्टर ह मोबाइल से, टीवी से दूर रहे ल हे करके। अउ अभी तो फिलहाल ठीक हे, वो हवर आईसीयू में हे, लेकिन ठीक हे संगवारी हो। त आज के वीडियो यहीं तक संगवारी हो, काबर के आज मन अच्छा नहीं हे। त आगे दूसरा व्लॉग में मिलबो संगवारी हो। त आज के लिए इतना ही।